अभी आपको गरमाने के लिए किसको बुलाऊं, हाजी इमदाद को या हाफिज मुनीर को? हाफिज मुनीर या हाजी इमदाद? फैसला आप पर छोड़ता हूं, हाफिज मुनीर या हाजी इमदाद? तो फिर आ जाए हाजी इमदादुल्लाह फुलपोटो साहब। मैं इस वक्त माइक हवाले कर रहा हूं अलहाज इमदादुल्लाह फुलपोटो साहब के। झंडे लहराकर तकबीर के नारों से 50 साल जिंदगी जमात को देने वाले इस अजीम नात खान को खिराज अकीदत पेश करें। आपके सामने आपको गरमाने, दुश्मनों को शर्माने, तकबीर के नारों से परचमे नबवी के झुरमट में तशरीफ ला रहे हैं अलहाज इमदादुल्लाह फुलपोटो साहब। नारे तकबीर, जमीयत उलमा इस्लाम, कायदे जमीयत मौलाना फजलुर रहमान, मौलाना फजलुर रहमान ऐं शहीद खे ख़िराज अक़ीदत पेश कंदा हलो। तव्हां चवंदो सलाम आ सलाम आ। शहीद तुंहिंजी शहादत खे, शहीद तुंहिंजी शहादत खे, शहीद तुंहिंजी हमीयत खे, शहीद तुंहिंजी जमीयत खे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अहले बैतिहि व अज़वाजिहि अजमाइन बिरहमतिक या अरहमर राहिमीन। दीन जा पासबां ऐ शहीदे वतन, थी वई तूं अमर तो ते लख लख सलाम। दीन जा पासबां ऐ शहीदे वतन, थी वई तूं अमर तो ते लख लख सलाम। जिंदगी तुंहिंजी आहे कई दास्तां, तूं है शेरे बबर तो ते लख लख सलाम। शहीद तोखे सलाम आ सलाम आ। शहीद तोखे, शहीद तोखे, शहीद तोखे। कोन कहीं जो सही सघंदो हुईंदो झिरो, बाट ऊंदही में थी ईंदो हुई सोझरो। बेसहारन अबोधन संदो भर झलो, कोन ॾिसंदो हुई पंहिंजो या ओपरो। कोन कंहिंखे रखी पाण खां पर भरो, हर अदा पुर असर तो ते लख लख सलाम। दीन जा पासबां ऐ शहीदे वतन, थी वई तूं अमर तो ते लख लख सलाम। माउ ग़ैरत जी तोखे ॾिनी थञ हुई, वाह जो तो रखी लॼ हुई थञ जी। पंहिंजे चौधारी हक़ानी रहबर मिली, इनक़िलाबी वटां उन सभई गुर सिखई। वाह जो पंहिंजी तारीख़ ठाहे छॾई, बाख़बर बाख़बर तो। लख लख सलाम। बाखबर बाखबर तो ते लख लख सलाम। गोरे अंग्रेज सां तुंहिंजा वॾड़ा विढ़िया, कारा अंग्रेज तो सां टकरबा रहिया। तुंहिंजी ललकार सां थर थिला पए मता, ऐं हू ऐवान भी लरज़ंदा ई रहिया। कूबकू अॼु बि गूंजनि पड़ाॾा पिया, हक़ गो डॉक्टर तो ते लख लख सलाम। हक़ गो डॉक्टर तो ते लख लख सलाम। सूरतन सीरतन तूं हुए लाजवाब, रोब तुंहिंजे अखियुनि में हुयो बेहिसाब। तुंहिंजा सफ़ाक क़ातिल बिलर्ज़ा हुया, कोन तोसां अखियूं मिलाए सघिया। तंहिं करे वार सजदे में तो ते कयूं, तंहिं करे वार सजदे में तो ते कयूं। रब जे थी नज़र तो ते लख लख सलाम। रब जे थी नज़र तो ते लख लख सलाम। नारे तकबीर, सलामा सलामा। शहीद इस्लाम तो के, शहीद इस्लाम तो ते, शहीद वतन तो ते, शहीद सिंध तो ते। लाड़काणो त छा सिंध ऐं मुल्क भर, तुंहिंजे वरसीअ ते आहे उदासर शहर। मौलाना जे अखियुनि में बि अॼु आब आ, यादगीरनि जो उथलियो कुसेलाब आ। याद ख़ुशबूए तुंहिंजीअ जी नायाब आ, साथ जा हम सफ़र तो ते लख लख सलाम। साथ जा हम सफ़र तो ते लख लख सलाम। ख़ुल्द में तुंहिंजो महमूद ख़ालिद मक़ाम, तुंहिंजो मरकद आ धरतीअ ते मर्जे अनाम। बाअमल आलमी दीन मोमिन सचो, तुंहिंजो आशिक़ आहे सिंध जो हर बचो। रूपत हुजे में राशिद ऐं नासिर ॾिठो, रूपत हुजे में राशिद ऐं नासिर ॾिठो। मोहतरम नामवर तो ते लख लख सलाम। मोहतरम नामवर तो ते लख लख सलाम। जो पलो कंदुस पलो कंदुस, ए वक्त तो सां आ वचन। पलो कंदुस पलो कंदुस, ए वक्त तो सां आ वचन, ए वक्त तो सां आ वचन। ऐं जो भाई डॉक्टर जे कातिलनि खे, शहीद जे कातिलनि खे, शहीद जे कातिलनि खे। मौलाना फज़ल रहमान मिठा, तुंहिंजो साथ ॾिबो ई कयूं था वचन। कंहिंजो वचन, कंहिंजो? सभई सभई। मौलाना फज़ल रहमान मिठा, तुंहिंजो साथ ॾिबो ई कयूं था वचन। विख विख ते गॾु तोसां हलबो, ही मर्द मुजाहिद सब था चवन मौलाना फज़ल रहमान मिठा तुंहिंजो साथ ॾिबो ही कयूं था वचन। तूं दीन जो पहरेदार सचो ऐं मुल्क जो चौकीदार सचो। तूं दीन जो पहरेदार सचो ऐं मुल्क जो चौकीदार सचो। हिन मुल्क जी ख़ैर ख़्वाहीअ जूं था माण्हू उमेदूं तो में रखनि मौलाना फज़ल रहमान मिठा तुंहिंजो साथ ॾिबो ही कयूं था वचन। तूं सोहणे रसूल जे अज़मत लाइ महबूब जे ख़तम नबूवत लाइ। तूं सोहणे रसूल जे अज़मत लाइ महबूब जे ख़तम नबूवत लाइ। ए जोधा जवान उथियो आहे, ए जोधा जवान उथियो आहे, तुंहिंजा जोश ऐं जज़्बा छा लिखजनि मौलाना फज़ल रहमान मिठा। आज़ादी हक़ीक़ी माणण लाइ इस्लामी निज़ाम खे आणण लाइ। आज़ादी हक़ीक़ी माणण लाइ इस्लामी निज़ाम खे आणण लाइ। मैदान ते निकितो आहे मिठा, मैदान ते निकितो आहे मिठा, मैदान ते सभु था तोखे ॾिसनि मौलाना मौलाना फज़ल रहमान मिठा। जीअं साथ शहीद निभाए वियो, जीअं साथ शहीद निभाए वियो, हक़ सच ते सिरड़ो कटाए वियो। उन ख़ालिद साहब जा पो लॻ, उन ख़ालिद साहब जा पो लॻ, था साथ ॾियण जा वाइदा कनि मौलाना मौलाना फज़ल रहमान मिठा। हिन क़ाइद सिंध जे क़यादत में गॾु तोसां हूंदा इताअत में। हिन क़ाइद सिंध जे क़यादत में गॾु तोसां हूंदा इताअत में। अॼु राशिद साहब जे आॾो, अॼु राशिद साहब जे आॾो, सभु तोखे पिया ही यकीन ॾियनि मौलाना मौलाना फज़ल रहमान मिठा। हिन क़ौम खे अॼु हिन मुल्क अंदरि मिठा तुंहिंजे क़ियादत ते आ फ़ख़र। हिन क़ौम खे अॼु हिन मुल्क अंदरि मिठा तुंहिंजे क़ियादत ते आ फ़ख़र। तो जहिड़ो न क़ौम जो ॿियो आ सॼण, तो जहिड़ो न क़ौम जो ॿियो आ सॼण, ही ग़ैर बि था अॼु ॻाल्हि मञनि मौलाना मौलाना फज़ल रहमान मिठा। तोसां चाहो असांजो आहे दिली, हिन वक़्त जो तूं आहीं वली। तोसां चाहो असांजो आहे दिली, हिन वक़्त जो तोखे मञूं था वली। शहज़ादो बि ज़ियारत लाइ आयो, तोखे ॾिसंदे पिया ही नेण ठरनि मौलाना मौलाना। तव्हांजो मौलाना का साथ दो, हाथों में हाथ दो, हाथों में हाथ दो। हाजी इमदादुल हक़ जिंदाबाद।